थुआढ़ा स्वागत ऐ। खबरें दी तफसील कन्नै अ'ऊं देवेंद्र सिंह। जम्मू कश्मीर पंचायत कांफ्रेंस ने पंचायती चुनांऽ समें पर करोआने दे सरकार दे फैसले पर आपत्ति जताई ऐ। पंचायत कांफ्रेंस उपराज्यपाल पासेआ ऐतवारै दित्ते गेदे उस बयान थमां खुश नजरी नेईं आवा करदी ऐ, जिस च उ'नें पंचायती चुनांऽ हर हाल च समें उप्पर करोआने दा ऐलान कीता हा। जम्मू कश्मीर च बीडीसी दा कार्यकाल 2024 ते डीडीसी दा कार्यकाल दिसंबर 2025 च खत्म होने जा करदा ऐ ते पंचायत कांफ्रेंस ने इस्सै दा हवाला दिंदे होई पंचायतें दे चुनांऽ इ'नें दौनें दा कार्यकाल खत्म होने दे बाद करोआने दी मंग कीती ऐ। कठुआ च अज्ज होए इक सिड़क हादसे च स्कूली बच्चा जख्मी होई गेआ। एह् हादसा कठुआ दे बुद्धि इलाके च होआ। दस्सेआ जा करदा ऐ जे बस्सा दी ब्रेक फेल होने पर ओह् सिड़कै कंढै खड़ोती मिनी बस्सै जाई कन्नै बज्जी ते इस्सै दौरान इक बच्चा जेह्ड़ा ओह्दे च जख्मी होई गेआ ऐ। शुक्र एह् रेहा जे इस च कोई बड्डा हादसा पेश नेईं आया। एह्दे पर जेह्ड़ी ज्यादा जानकारी अस लैगे साढ़े कठुआ संवाददाता रंजीव मेहता हुंदे थमां। तस्वीरें च तुस दिक्खी सकदे ओ कि गड्डी दी केह् हालत होई ऐ, स्कूली बस्सा दी केह् हालत होई गेई ऐ। इक बड्डा हादसा जेह्ड़ा टली गेआ ऐ। तस्वीरां थुआढ़े सामनै न। दस्सेआ जा करदा ऐ कि ब्रेक फेल होने पर एह् जेह्ड़ा पूरा मामला जेह्ड़ा सामनै आया ऐ ते ब्रेक फेल होने दे मगरा गड्डी जेह्ड़ी स्कूली बस ही, ओह् सिड़कै कंढै खड़ोती मिनी बस्सै नै जाई बज्जी ऐ। एह्दे पर साढ़े सैह्योगी रंजीव मेहता होर कठुआ थमां साढ़े कन्नै जुड़ी चुके दे न, उं'दे थमां जानकारी लैने पूरा मामला केह् ऐ ते कुसलै एह् हादसा होआ ऐ। रंजीव जी, केह् जानकारी ऐ जेह्ड़ा सिड़क हादसा पेश आया ऐ? एह् दविंदर जी, में सनां कि एह् जेह्ड़ी खबर ऐ कि एह् जेह्ड़ियां स्कूल दी बस्सां न, जी। कठुआ दा इक कोई निजी स्कूल हा, ओह्दी बस ही ते एह् बस जेह्ड़ी जिसलै कठुए दे कंढी इलाके दे पिंड ऐ बुद्धि मेरथा, जिसलै उस इलाके गेई ऐ ते ओह् थोह्ड़ा इलाका, ओह् जगह इक ऐसी ही कि उत्थै ढलाई ही। जी। ओह् ढलाई दे उप्पर ब्रेक फेल होई गेदी। जी। 15 टू 20 बच्चे उसदे बिच हे ते शिड़का दे कंढै इक मैटाडोर ही, उसी इन्नै जाइयै जोरियै टक्कर मारी दित्ती। हालांकि उस मैटाडोर च सुआरी नेईं कोई, ओह् शिड़का दे कंढै खड़ोती दी ही ओह्। जी। ते जेह्दे कन्नै बस पलटी पुलटी है नेईं, लेकिन मैटाडोर दा नुकसान कीता। अग्गुआं एह्दा बम्पर बी टुट्टा। इक ञ्याणा हा बिच, उसी थोह्ड़ी हारी चोट जेह्ड़ी ऐ ओह् आई दी ऐ। अच्छा। ते दविंदर जी, एह् जेह्ड़ियां स्कूली बस्सां न, इ'नें बड़ा गै कहर मचाए दा, क्योंकि इक ते गड्डियां ठीक निं करांदे, जि'यां तुसें एह्दे च, एह् जेह्ड़े शार्ट भेजे, एह्दे च दिक्खेआ कि तस्वीरां चला दियां न। ना ते जेह्ड़े तस्वीरां जेह्ड़ियां चला दियां न, जी। एह्दे बिच ना ते एह्दे च ब्रेक आयल पाए दा। तेल बचाने आस्तै ड्राइवर न्यूट्रल मारी ओड़दे, गड्डी बंद करी ओड़दे, ओह्दे बाद गड्डी फ्री होई जंदी, ओह् ब्रेक नेईं लगदी, क्योंकि पावर ब्रेकां न। जे गड्डी स्टार्ट होऐ ते कम्म करदी ऐ ओह्। जी। ते एह् कम्म करदे न। और सारें कोला बड्डी गल्ल एह् ऐ, स्कूलें आह्लें दी इन्नी दादागिरी ऐ कि ओह् परवाह निं करदे कुसै दी, कानून गी निं मन्ना दे हैन, क्योंकि कंडक्टर कुसै ने निं रक्खे दे। जी। ते बच्चे, मां प्यो अपने ञ्याणे स्कूलें बिच पढ़ा दे, बधिया बधिया स्कूलें च गड्डियें च भेजदे। ओह् मां प्यो दा कम्म हून इ'यै होई गेदा कि म्हीने म्हीने छड़े पैसे देई जाओ तुस। पुच्छी निं सकदे स्कूल आह्ले, अगर पुच्छन गे तां एह् लोक छोड़दे निं ऐ। रंजीव जी, जेह्ड़ा एह् सामना, मामला बी सामनै आया कि उत्थुआं दे जेह्ड़े मकामी लोक न, उत्थुआं दे रौह्ने आह्ले लोकें उ'नें प्रोटेस्ट बी कीता ऐ जेह्ड़ा इ'नें प्राइवेट जेह्ड़े बस्सें दे खिलाफ। एह् जेह्ड़े उत्थुआं दे सरपंच, हैप्पी जसरोटिया होर, उ'नें बी एह्दा बड़ा संज्ञान लेआ और उ'नें आखेआ कि एह् इलाका, इस इलाके दे अगर बच्चे जंदे न ते इ'नेंगी चाहिदा कि सुरक्षा दा बी पूरा ध्यान रक्खना चाहिदा स्कूल आह्लें, क्योंकि अगर बस एह् लेआ दे न ते ड्राइवर दा पूरा बायोडाटा क्लियर होना चाहिदा, ओह्दा लाइसेंस चैक होना चाहिदा, ओह्दा उन्न जेह्ड़ियां गड्डियां पैह्लें चलाई दियां, क्या उन्न कुतै एक्सीडेंट ते निं कीते दे? एह् चीजां जेह्ड़ियां सारियां, मैह्कमा जेह्ड़ा मोटर व्हीकल डिपार्टमेंट ऐ, ओह् बी कुतै ना कुतै एह्दे च बड़ा दोशी ऐ। केह् लगदा कि तुसें गी जेह्ड़ा कोई हून इस हादसे दे बाद जेह्ड़ा प्रशासन कोई संज्ञान लैग? हां, जिस स्हाबै कन्नै मीडिया पर एह् खबरां चला दियां न और ओह्दे स्हाब कन्नै दिक्खेआ जा तां प्रशासन जेह्ड़ा ऐ हून ओह् जरूर खबर इं'दी लैग और मोटर व्हीकल डिपार्टमेंट ऐ ओह् सख्ती करग, क्योंकि स्कूलें पर सख्ती, स्कूल बस्सें पर सख्ती करना बहुत जरूरी होई गेदा दविंदर जी, क्योंकि इ'नें ने बड़ा कहर मचाए दा, खासकर जिसलै सवेरै स्कूल जाने दा टाइम होंदा जां छुट्टी दा टाइम होंदा, तुस सड़क पर जाओ तो कि'यां गड्डियां चला दियां होंदियां, एह् दिक्खने आह्ला म्हौल तुस आपूं गै दिक्खी सकदे ओ भला कि उसलै किन्नी हालत खराब होंदी। जी, शुक्रिया साढ़े कन्नै जानकारी सांझा करने लेई। हे रंजीव मेहता होर जेह्ड़े कठुआ संवाददाता असेंगी जानकारी देआ करदे हे, जेह्ड़ा सिड़क हादसा जेह्ड़ा पेश आया, जेह्ड़ी स्कूल दी इक बस ही, प्राइवेट स्कूल दी इक बस ही, सिड़का कंढै खड़ोती दी इक मिनी बस कन्नै जाई बज्जी ते इक बड्डा हादसा टली गेआ ऐ। इस हादसे च इक बच्चा जेह्ड़ा जख्मी होई गेआ ऐ ते मकामी लोकें उत्थै जेह्ड़ा प्रोटेस्ट बी कीता, प्रदर्शन बी कीता। उं'दा गलाना हा कि फिटनेस उप्पर उ'नें जेह्ड़े स्कूली बस्सें दे जेह्ड़े फिटनेस उप्पर जेह्ड़े सोआल चुक्के न। किश्तवाड़ प्रशासन पासेआ मकामी लोकें दी परेशानियें गी दूर करने गितै हैलो किश्तवाड़ दी शुरुआत कीती गेई ऐ। हैलो किश्तवाड़ दे तैह्त किश्तवाड़ दे रौह्ने आह्ले लोक अपनी परेशानी गी प्रशासन पासेआ जारी कीते गेदे नंबर उप्पर दस्सी सकदे न। हून मकामी लोकें गी अपनी परेशानी दे नबेड़े गितै दफ्तरें दे चक्कर नेईं कट्टने पौने। अज्ज पैह्ले दिन इस स्हूलत दा लाह् लैंदे होई करीब 70 लोकें गी सुनेआ गेआ। खास गल्ल एह् ऐ जे जिले दे डीसी देवांश जाधव हुंदे सनै बक्ख-बक्ख मैह्कमें दे नौ अफसर लोकें दी सुनाई करा करदे न। आज सभी ऑफिसेज को मिला दें तो टोटल 150 से भी ज़्यादा कॉल्स आई। इनमें 70 के आसपास कॉलों को हमने सक्सेसफुली सुना भी और उनके ग्रीवियंसेस को नोट भी किया। आज ही ये सारे ग्रीवियंसेस हेलो किश्तवाड़ के ऑनलाइन पोर्टल में चढ़ जाएंगे और लोगों को उनके एसएमएसेस आ जाएंगे। इनके एसएमएसेस आने के बाद वो लोग अपनी कंप्लेंट को ट्रैक कर सकते हैं। उसमें जिस भी डिपार्टमेंट को एक्शन करने की ज़रूरत थी, उसने क्या एक्शन लिया, उसके बारे में भी वो जान सकते हैं। अभी क्योंकि ये अर्ली स्टेजेस में है, तो पहले हमने इसको सक्सेसफुल बनाना है। सबसे इम्पोर्टेंट बात होती है कॉल के बाद का काम, और वो होता है फॉलोअप, कि हमको कंप्लेंट मिली है, अब इसके ऊपर हम फॉलोअप कैसा करते हैं, तभी जाके जनता का विश्वास रहेगा और तभी वो कॉल भी करेंगे। लेकिन ये है कि इससे काफ़ी सारे लोगों का आने जाने का जो खर्चा होता है और कंप्लेंट लिखाने का खर्चा होता है, एक मेंटल हरासमेंट होता है, फॉलोअप करने में मुश्किल होती है, उसमें एक आसानी होगी। और अभी कोरोना का टाइम है, इतनी दूर दूर से आते हैं लोग, वो भी उनका समय बचे। हमारे टोटल नौ ऑफिसर्स हैं, डीसी हैं, एसएसपी हैं, एडीडीसी हैं, एडीसी हैं, चीफ एजुकेशन ऑफिसर हैं, चीफ मेडिकल ऑफिसर हैं, एडी फूड हैं, एसीआर हैं और एसीडी। ये सारे ऑफिसर्स इस हेल्पलाइन के थ्रू कनेक्टेड हैं। आपने बस नंबर दबाना है, उसके बाद वो पूछेगा 1 2 3 4 5 6 7 8 9। जिस भी ऑफिसर से आपने बात करनी है, वो नंबर आपने प्रेस करना है और आप उनसे बात कर सकते हैं। जम्मू दी पंचैत गोल गुजराल कैंप दे लोकें यूआईईडी पासेआ करोआए जा करदे विकास कम्में पर सोआल चुक्के न। लोकें यूआईईडी उप्पर घटिया किस्म दा कम्म करने दा इल्जाम लाया। मकामी लोकें अज्ज सरपंच गी कन्नै लेइयै यूआईईडी दे खिलाफ प्रदर्शन कीता ते सरकार गी यूआईईडी पासेआ करोआए जा करदे कम्में दी जांच करने दी मंग कीती ऐ। इ'नें लोकें गलाया जे एह् जेह्ड़ा घटिया किस्म दा कम्म जेह्ड़ा कीता जा करदा ऐ, क्वालिटी एह्दे च नजरी नेईं आवा करदी ऐ ते लोकें जेह्ड़ा इस कम्मै दी जेह्ड़ी जांच करवाने दी जेह्ड़ी मंग कीती ऐ। एह्दे उप्पर ज्यादा जानकारी लैगे साढ़े जेह्ड़े सैहयोगी देसराज हुंदे थमां कि लोकें दा केह् गलाना ऐ ते केह्ड़ा कम्म जेह्ड़ा एह् कराया जा करदा ऐ यूआईईडी पासेआ। देसराज जी, पूरी जानकारी इस उप्पर देओ। दविंदर जी, अगर गल्ल कीती जा गोल गुजराल पंचायत दी, उत्थे हजूरी बाग इक वार्ड ऐ, उत्थे कम से कम जेह्ड़ा डिपार्टमेंट, यूईडी डिपार्टमेंट कम्म करा करदा ऐ, ओह् कम्म इन्ना निकम्मा करे करदा ऐ कि मिट्टी दे उप्पर पूरा जेह्ड़ा मलबा पाइयै ते उसी इक फिनिशिंग दे तौर पर करे करदा ऐ। उत्थे मौके पर लोकें सनाया, उत्थे सरपंच मौके पर आया और उ'नें पूरा प्रोटेस्ट कीता इस चीज दी लेइयै। खैर, उ'नें जेह्ड़े आला अधिकारी न, उं'दे कन्नै बी गल्ल करने दी कोशिश कीती, लेकिन उ'नें कोई गल्ल नहीं कीती उं'दे कन्नै, जेह्ड़ा उं'दा आखना हा। लेकिन हाली तक उत्थे जेह्ड़ा ऐ, डिपार्टमेंट कोई बी निगरानी च जेह्ड़ा कम्म नेईं करदा ऐ। हालांकि लुट्ट मार गै मची दी ऐ कि ठेकेदार जेह्ड़े न, अपनी मर्जी कन्नै कम्म करवांदे और सिर्फ रेत दा गै इस्तेमाल करदे न। तुस दिक्खा दे होगे कि कम से कम पूरा बजरी इ'यां निकली गेदी, हाली 4 दिन नहीं होया पाए दे ते सारा कुछ बाहर आए करदा ऐ जी। यूआईईडी दे खिलाफ किश दिन पैह्लें बी जेह्ड़ी इक खबर जेह्ड़ी चली ही, उसलै बी जेह्ड़ा विकास कम्में उप्पर जेह्ड़ा सोआल मकामी लोकें पासेआ चुक्के गे हे। क्या प्रशासन ने कोई संज्ञान नेईं लैता उस थमां? प्रशासन हमेशा गै दिखदा, जित्थै अपने बंदे होन ते उत्थै कोई निगरानी नहीं करदा ऐ, क्योंकि इ'नेंगी पता होंदा कुत्थै किन्ना कम्म होए करदा ऐ, कुत्थै किन्ना सीमेंट लग्गे करदा ऐ, कुत्थै किन्ना कम्म होए करदा ऐ ते कुत्थै नेईं होए करदा। एह् सारा पता होंदा ऐ। डिपार्टमेंट दी जेल्लै तक कोई सुनाई नहीं, उत्थै चार बारी प्रोटेस्ट नहीं करे, फिर जाइयै डिपार्टमेंट थोड़ी हलचुल करदा ऐ, वरना अनदेखी गै करी ओड़दा ऐ। जी। हून जेह्ड़ा कम्म चला करदा ऐ जां इ'नें लोक जेह्ड़े प्रदर्शन करा करदे, उ'नें कम्म बंद कराई ओड़ा ऐ? इ'नें लोकें एह् आखेआ कि अग्गें अस कम्म निं होन देआंगे, क्योंकि एह् मिट्टी दे उप्पर गै पूरा बिछाई करे करदे न और आए दिन एह्दे उप्पर टाइल पौनी ऐ, लेकिन अस ऐसा कम्म नेईं होन देगे। लोकें आखेआ कि अस एह्दी इंक्वायरी जरूर करवागे। ओह् इन्नी गल्ल सरपंच ने बी आखी कि इस कम्म दी इंक्वायरी करवागे और एह् कम्म गलत क्यों होए करे करदा ऐ। जी। लोकें होर कोई चेतावनी दित्ती ऐ कि जेह्ड़ा प्रशासन गी कार्रवाई गी लेइयै? प्रशासन दी उ'नें एह् आखेआ कि सरपंच कन्नै जिन्ने बी काफी सारे लोक हे, उ'नें एह् आखेआ कि कम से कम एह् ऐसे कम्म दी अस नेईं होन देगे और इसी कम्म दी बिल्कुल ठीक तरीके नै करवागे, क्योंकि गलत कम्म, अस लोकें दा पैसा ऐ, क्योंकि अस लोक टैक्स दिन्ने आं, ओह्दा पैसा ऐ, और ऐसा पैसा नजायज क्यों जाएगा? अस एह्दी इंक्वायरी तक करवांगे और गलत कम्म नेईं होन देआंगे। जी। जी, शुक्रिया साढ़े कन्नै जानकारी सांझा करने लेई। हे कुछ साढ़े संवाददाता देसराज होर जेह्ड़ी जानकारी देआ करदे हे कि यूआईडी पासेआ जेह्ड़ा गोल गुजराल च जेह्ड़ा कम्म कराया जा करदा ऐ, ओह्दे उप्पर लोकें जेह्ड़ा सवाल चुक्के न। लोकें दा गलाना ऐ जे घटिया किस्म दा कम्म जेह्ड़ा कीता जा करदा ऐ, क्वालिटी दा कम्म उत्थै नेईं कीता जा करदा, सिर्फ खाना पूर्ति कीती जा करदी ऐ ते एह् जेह्ड़ी बजरी बी हून सामनै आई गेई ऐ। विश्व स्वास्थ्य संगठन पासेआ 2007 च अज्जै दे दिन गै शुरू कीते गेदे वर्ल्ड मलेरिया डे पर अज्ज आम जनता गी मलेरिया शा बचाव करने दे बारे च जानकारी दित्ती जा करदी ऐ। जम्मू च बी अज्ज सेह्त निदेशालय ने इक रैली कड्ढी ऐ, लोकें गी मलेरिया थमां बचने दे तौर तरीके दस्से न। इस रैली दा आयोजन स्टेट मलेरिया अफसर डाक्टर हरजीत राय हुंदी अगुवाई च कीता गेआ हा। दूई बक्खी रामगढ़ च बी अज्ज कम्युनिटी हैल्थ सैंटर च ब्लाक मैडिकल अफसर डाक्टर लखविंदर सिंह हुंदी अगुवाई च आयोजित इक मीटिंग दे दौरान मकामी लोकें गी मलेरिया दे बारे च जानकारी दित्ती गेई। उ'नें गलाया जे ओह् अपने-अपने घरै च गंदा पानी किट्ठा नेईं होन देन ते बुखार होने उप्पर चैकअप जरूर करान, कन्नै गै साफ सफाई जरूर रक्खन। इस दिन आम जनता को अवेयर करें मलेरिया के रिगार्डिंग, मलेरिया क्या है, कैसे फैलता है, मच्छरों से कैसे बचाव करना है। और इसके अलावा जो इस साल का थीम रखा गया है, वो है to deliver zero malaria, means कि हमें मलेरिया को बिल्कुल ही शून्य पे लाना है और साथ में इन्वेस्ट, इनोवेट एंड इम्प्लीमेंट। तो इन्वेस्टमेंट का मतलब है कि आपने जो हमारा कोई भी प्रोग्राम चलता है, उसमें एक तो फंडिंग का रहता है, दूसरा जो इन्वेस्टमेंट जो आम पब्लिक की तरफ से हमें चाहिए होगी, वो इन्वेस्टमेंट चाहिए होगी कि आप अपना समय निकाल के हर संडे को, एतवार को अपने घर के आसपास अच्छी तरह सफाई रखें, पानी एकत्रित ना होने दें। कोई भी बर्तन जैसे पड़े होते हैं छत पे या अनयूज्ड बर्तन हैं, टायर हो गए, नारियल के खोल हो गए या प्लास्टिक की बॉटल्स हो गई, तो जिसमें पानी एकत्रित रहता है और ये एकत्रित पानी अगर 7 दिन तक खड़ा रहेगा तो इसमें जो है मच्छर पनपने के ज़्यादा चांसेस रहते हैं। तो इसलिए ये गुजारिश है कि आप हर रविवार को मच्छर पर वार का दिन रखें, ताकि आप उस दिन अपने कूलर्स, क्योंकि गर्मियाँ आ रही हैं, तो ये वाली सारी चीज़ें एक दिन आप ड्राई डे रखें, ताकि मच्छर का जो साइकिल है बनने का, वो उसको ब्रेक कर सकें। और जब मच्छर का साइकिल ब्रेक होगा तो हमारा जो है मलेरिया से हमें निजात पा सकते हैं। आज हमने यहाँ पे एक वर्ल्ड मलेरिया डे पे एक प्रोग्राम रखा था, जिसमें लोगों को अवेयर किया गया है कि मलेरिया के साइन एंड सिम्टम्स क्या होते हैं, लक्षण क्या होते हैं और इससे कैसे बचा जा सकता है, और अगर किसी को बीमारी हो जाए तो उसका इलाज कैसे करवाना है, वो सारा हमने पूरे डिटेल में लोगों को अवेयर किया है। वैसे तो हमारे जो अवेयरनेस प्रोग्राम्स हैं, हर जगह पे हमारे बेसिक हेल्थ वर्कर हैं, हमारे जीएचआईज हैं, मतलब जो भी मलेरिया का स्टाफ है, वो हर जगह जगह पे अवेयरनेस प्रोग्राम्स आज किए हैं। वैसे भी हम रूटीन में भी करते रहते हैं। तो इसमें हमने बताया है कि मेन इसके जो मलेरिया का है, इसमें बचने का है कि मलेरिया होने नहीं देना है, उसके प्रिवेंशन कैसे करनी है, उसकी रोकथाम कैसे करनी है, उस पर हमने ज़्यादा जोर दिया है। तो हमने पूरे लोगों को अवेयर किया है कि एक तो मच्छर को होने ना दें, अगर जहाँ पे भी कोई गंदा नाली का पानी है उसको रुकने ना दिया जाए, उसको साफ़ सुथरा रखा जाए। साफ़ सुथरा एनवायरनमेंट होगा तो मच्छर नहीं पैदा होगा। महाराजा हरि सिंह हुंदी 62मीं बरसी पर उ'नेंगी श्रद्धांजलि दित्ती गेई ते कन्नै गै मौजूदा पीढ़ी गी उं'दे योगदान दे बारे च बी जानकारी दित्ती गेई। महाराजा हरि सिंह हुंदी 62मीं बरसी कल 26 अप्रैल गी ऐ ते बरसी उप्पर राजपूत सभा ते युवा राजपूत सभा पासेआ इक खास कार्यक्रम दा आयोजन कीता जा करदा ऐ। सभा दे चीफ पैटर्न राजेंद्र सिंह होरें इक प्रैस कांफ्रेंस दे दौरान एह् जानकारी दित्ती। याद करना चाहिदा, उं'दे जेह्ड़े रिफॉर्म्स न उ'नेंगी याद करना चाहिदा और जम्मू दे लोकें गी उ'नेंगी याद कराने दा इ'यै इक तरीका ऐ कि जि'नें सानूं लोकें गी, जम्मू कश्मीर गी आज़ाद कीता और महाराज हरि सिंह ने गै ओह् सानूं जम्मू कश्मीर हिंदुस्तान दा जेह्ड़ा झंडा दित्ता हा, ओह् महाराज हरि सिंह ने, होर कुसै दी देन नेईं ऐ। अज्ज लोक बड़े आखदे फलाना कुसै कीता, ढिंगड़ा कीता, मगर महाराज हरि सिंह हुंदे जेह्ड़े रिफॉर्म रेह्, ओह् बड़े गै दूर तक ओह्दे परिणाम न। अज्ज जेह्ड़े थुआढ़े सामनै जेह्ड़ी जनता खु'ल्लेआम घुम्मा दी ऐ, क्या पता एह् पाकिस्तान दा हिस्सा होंदी, मगर महाराज हरि सिंह दी दूरदृष्टि ऐ कि जि'नें हिंदुस्तान कन्नै मलाया और जि'नें कुसै बी प्रैशर थल्लै नेईं आइयै अपने स्टेट दी इज्जत मान गी बरकरार रक्खेआ और हमेशा गै इंसाफ पसंद रेह् और जेह्ड़ी सारियें कौमें कन्नै इंसाफ कीता। ओह् इक ऐसे लगदे हे कि जिन्होंने उं'दी, अगर तुस पूरी हिस्ट्री दिक्खो, छुआछूत जिस स्टेट ने, अज्ज लोक लग्गा दे न बेटी पढ़ाओ बेटी, महाराज ने उस बेल्लै आखेआ हा कि पंजमीं तक पढ़ना सारें गी अनिवार्य ऐ। पुंछ च 20 अप्रैल गी आतंकवादी हमले च शहीद होए सेना दे जवानें गी अज्ज भद्रवाह च श्रद्धांजलि दित्ती गेई। भद्रवाह च रिटायर फौजियें एक्स सर्विसमैन लीग दे बैनर हेठ इक श्रद्धांजलि समारोह दा आयोजन करियै शहीद जवानें दी शहादत गी चेता कीता ते कन्नै गै पाकिस्तान दी इस हरकत उप्पर उसदी निंदेआ कीती। और एक मैसेज देना चाहते हैं पाकिस्तान को कि हमारे को तंग मत करें वो, क्योंकि ये जो पांच शहादतें हुई हैं, हम इनको श्रद्धांजलि दी आज, क्योंकि उधर के लोगों ने भी, पुंछ के लोगों ने ईद इस साल ठीक नहीं मनाई है। उन्होंने भी सिर्फ नमाज पढ़ी है, बाकी उन्होंने मीट तक नहीं खरीदा है। तो उन्होंने बहुत निंदा की है और शोक प्रकट किया है। मैं मैसेज देना चाहता हूँ पाकिस्तान को कि ये प्रॉक्सी वार मत करें, कन्वेंशनल वार लड़ने की हिम्मत नहीं है उनमें, और ये छुप कर जो है छुरा घोंप रहे हैं पीछे से। मौसम का फ़ायदा उठाया, मौसम बहुत फोगी था उस दिन, और कॉन्वॉय पर उन्होंने छुप कर एम्बुश करके अटैक किया, और ये बहुत निंदनीय है। मैं कड़े शब्दों में निंदा करता हूँ कि पाकिस्तान को ऐसा नहीं करना चाहिए, क्योंकि जो शहादतें हुई हैं उनके परिवार में क्या गुजरी है। जिस घर का आदमी शहीद हो जाता है, 20 साल तक वो घर कभी उठता नहीं है। साबका राज्यपाल सत्यपाल मलिक हुंदे बयान दे विरोध च शिवसेना डोगरा फ्रंट पासेआ जम्मू च प्रदर्शन कीता गेआ। प्रदर्शन दी अगुवाई करा करदे शिवसेना डोगरा फ्रंट दे प्रधान अशोक गुप्ता होरें साबका राज्यपाल दी इस बयानबाजी दी निंदेआ कीती ऐ। उ'नें गलाया जे सत्यपाल मलिक होरें उसलै पीएम मोदी हुंदे चुप रौह्ने लेई गलाया हा ते उस बेल्लै उ'नें अपने औह्दे थमां इस्तीफा की नेईं दित्ता हा। प्रोटेस्ट बड़ा स्पष्ट है जी। जिस कमिश्नर ने बताया 300 करोड़ का घपला है, वो कमिश्नर आज भी कुर्सी पर है, उसे क्यों नहीं पूछते? उसको इंटेरोगेट करो कि तुमको 300 करोड़ रुपया किसने कहा जो तूने जा करके राज्यपाल को बताया। फिर राज्यपाल को जब पता चल गया कि मुझे प्रधानमंत्री ने कहा शांत हो जा, तो तू कुर्सी पर क्यों बैठा रहा? तू क्यों गोवा का राज्यपाल बना, असम का क्यों बना, मेघालय का क्यों बना? जवाब दो ना। मीठा मीठा गप गप, कड़वा कड़वा थू थू। तब अगर तुम सही बंदे होते तो आप राज्यपाल की कुर्सी पर बैठ करके जम्मू कश्मीर से त्याग पत्र दे देते कि मेरी बात को नहीं सुना गया, आर्मी बीच में इन्वॉल्व थी, शहीद नहीं होने चाहिए थे, तो तू त्याग पत्र दे करके बाहर आ जाता। जम्मू सूबे च पर्यटन गी बढ़ावा देने दी कोशिशां हून रंग लांदियां नजरी आवा करदियां न। सनासर च ट्यूलिप गार्डन दे वजूद च औने पर पर्यटन मैह्कमे ने हून अपनी इस उपलब्धि गी दस्सना शुरू करी दित्ता ऐ, तां जे उत्थै ज्यादा थमां ज्यादा सैलानियें गी आह्नेआ जाई सकै। इस्सै बारै च बुधवारै 26 अप्रैल थमां सनासर च ट्यूलिप फैस्टिवल दा आयोजन कीता जा करदा ऐ। पर्यटन मैह्कमे जम्मू दे निदेशक विवेकानंद राय होरें इक प्रैस कांफ्रेंस दे दौरान दस्सेआ जे एह् ट्यूलिप फैस्टिवल 2 दिनें दा होग, जिस च सांस्कृतिक कार्यक्रमें दे कन्नै-कन्नै नेचर वाक बगैरा दा बी आयोजन कीता जाग। उ'नें गलाया जे ट्यूलिप गार्डन दा उद्घाटन होने दे मगरा जम्मू दे लोक इत्थै मती तदाद च पुज्जा करदे न। उत्थै गै बाह्रली रियासतें दे सैलानियें दी आमद बी बधी ऐ। हुनै दे डुग्गरनामे च बस इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार।